जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, हमन छत्तीसगढ़ियावादी वीडियो हमेशा डालत रथन। कई लोगन मन के कमेंट आवत हे कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला राजनीति में आना चाहिए। त इही सिलसिला म हमन बात करे बर आहन भैया ले, जो कि रायपुर के जिला अध्यक्ष हरे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के। जय जोहार भैया। जोहार, छत्तीसगढ़िया संदेश के सब्बो दर्शक भाई बहिनी मन ला जोहार हे। भैया, हमर वीडियो मन म बहुत सारा कमेंट आवत हे कि क्रांति सेना ला आना चाहिए, अउ का बोलथे, पूरा पब्लिक हा भाजपा अउ कांग्रेस के एक विकल्प चुनत हे कि हमर छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावादी चीज ला आगू लाए के एक पार्टी आना चाहिए। त का ए बारी छत्तीसगढ़ क्रांति सेना राजनीति में आही? छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह ये बखत राजनीति में आही। हमर बड़े प्रदेश पदाधिकारी मन ह बोले हे कि ये टाइम आप मन ला ऑप्शन देबो। अभी तक आम जनता करा भाजपा अउ कांग्रेस छोड़ करके कोई ऑप्शन नहीं रहिस हे। अब हमर प्रदेश पदाधिकारी मन ह देखिस हे कि यहाँ बिना राजनीति के, मतलब, काम करना बहुत मुश्किल हे। काबर कि आप मन जानत हव कि लगातार छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन ह जेल जावत हे। जेल जाए के कारण ये हे कि हमर राजनीतिक पहुँच नहीं हे, अउ हमन ह आम जनता के मुद्दा उठावत हन अउ जेल जावत हन। तो ये टाइम आप मन ला जरूर देखे बर मिलही, अउ आप मन ला अपन मत दे बर मिलही कि छत्तीसगढ़ियावादी मन ला सपोर्ट करे के बेरा मिलही आप मन ला। भैया, राजनीति के बात हे, त हमन शुरुआत अभी, बात छत्तीसगढ़ के राजनीति करे, त छत्तीसगढ़ के राजनीति हमन अभी अवेलेबल हन रायपुर म। त रायपुर में चार विधानसभा हे, दू ग्रामीण अउ दो शहरी। त म कोन छत्तीसगढ़िया विधायक हे, आप मन बताहू? आप मन देख सकथव कोन यहाँ छत्तीसगढ़िया विधायक हे। एक बृजमोहन अग्रवाल हे, एक कुलदीप जुनेजा हे, विकास उपाध्याय हे और एक सत्यनारायण शर्मा हे। तो एमे छत्तीसगढ़िया कोन? छत्तीसगढ़ में के राजधानी ये है रायपुर है, और रायपुर में एक भी छत्तीसगढ़िया विधायक नहीं है, छत्तीसगढ़िया के प्रतिनिधित्व करने वाला एक भी जन नेता नहीं है। तो ये जो कि बहुत बड़े कितना विडंबना है। भैया, एक अभी सरकार, हमर जो सरकार हे, वो बोले रहिस हे कि हमर छत्तीसगढ़ के युवा मन ला मौका दिए जाही राजनीति म, बड़े-बड़े क्षेत्र म। तो आप मन का देखे हो कि हमर छत्तीसगढ़िया आदमी मन ह यहाँ पे ओमन ला मौका मिलत हे, चाहे वो राजनीति में हो, चाहे कुछ अउ में? भूपेश बघेल जी ह मौका तो दे हे, मगर कोन ला दे हे? वो एक ठोक वीडियो महूँ देखे हूँ, वो भेंट मुलाकात के वीडियो रहिस हे, वो बतात रहिस के छत्तीसगढ़ के युवा मन ला मैं ह महापौर बनाए हूँ, विधायक बनाए हूँ, अउ फलाना ठिकाना बहुत सारा चीज़ बनाए हूँ, मगर मैं ओकर वीडियो ला देख करके ही मैं ओला कमेंट भी कर रहे हूँ। और वो ह बोले रहिस हे कि मतलब, मैं ह देवेंद्र यादव ला विधायक बनाए हूँ, विकास उपाध्याय ला विधायक बनाए हूँ, आशीष छाबड़ा जो 29 साल के हे, ओला विधायक बनाए हूँ। तो ये मन छत्तीसगढ़िया हरे का? छत्तीसगढ़िया युवा मन ला ये मन ह विधायक नहीं बनावे, ये मन ह मात्र ये मन ला बेरोजगारी भत्ता देवत हे। छत्तीसगढ़िया युवा मन ह 2500 रुपया बेरोजगारी भत्ता देवत हे। अभी भूपेश बघेल के एक ट्वीट आए रहिस हे, 1,22,000 कुछ युवा मन ला हमन ह बेरोजगारी भत्ता देवत हन करके वो ह ट्वीट कर रहिस हे। तो वो आप अंदाजा लगा सकत हो कि वो ह छत्तीसगढ़िया युवा मन ला काय देवत हे। ये मन ह छत्तीसगढ़िया युवा मन ला नेता नहीं बनावत हे, बेरोजगार बनावत हे। यहाँ के जतना भी रोटी रोजगार हे, यहाँ के रोजगार में जतना हे, सब बाहरी परदेसिया मन। आप कोई भी, मैं पहले भी आपके चैनल के माध्यम से बोल चुके हूँ कि आप एक बार कोनो भी फैक्ट्री में जा करके देखव, और वहाँ पता करव कि आप मन ह कि वहाँ कतना झन छत्तीसगढ़िया हे, कतना झन परदेसिया हे। बड़े-बड़े जो पद में हे फैक्ट्री मन में, ओमे पूरा परदेसिया मन भराए हुए हे। लोकल छत्तीसगढ़िया मन ह मात्र मजदूर बन के रह गए हे। त एमे आप ये देखो भैया कि एमे जनता के भी गलती हे। एक बिहार से आए हुए आदमी ला चार-पांच बार विधायक बना दिस, सांसद बना दिस, एमे का कहू? मैं काकर बात करत हूँ, आप जानत हो। नहीं, एमे जनता के है गलती, अउ जनता ह अब समझ चुके हे। जनता ले एमे का कहू आप? जनता ला हमन तो वही जे छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह अभी तक जनता मन ला तो पूरा जागरूक करे हे, और एकर आप परिणाम भी आप बहुत जल्दी ये 2023 के चुनाव में देखू। अब जनता, छत्तीसगढ़िया जनता जाग चुके हे, वो अपन हक अधिकार ला समझ चुके हे, कोन ला वोट देना हे, कोन ला वोट नहीं देना हे, ये समझ चुके हे। अभी तक छत्तीसगढ़िया जनता ह बाहिर के आदमी मन ला अपन घर के मुखिया बनाइस, अपन विधानसभा के, अपन वार्ड के मुखिया बनाइस हे, अउ ये जो बाहरी परदेसिया मन ला मुखिया बनाइस, तो ओमन ह अपन राज्य से लान लान करके, अपन भाई बंधु मन ला लान लान करके यहाँ के रोटी रोजगार ला देवाइस हे। तो अब छत्तीसगढ़िया जनता जाग चुके हे, अब ओमन ह निमगा छत्तीसगढ़ियावादी मन ला अपन पहिली के मन तो भैया भी सुने में आए रहिस हे, आप मन ह विरोध भी कर रहे हो इस साइड के आत्मानंद स्कूल में भी छत्तीसगढ़िया स्टूडेंट मन ला एडमिशन नहीं देवत हे, एडमिशन देवत भी हे तो पैसा खात हे। मैं थोड़ा सा का मुद्दा रहिस हे, का रहिस हे, थोड़ा बताओ। हमन ह बिरगांव के एक बैठक में गे रहे हन, महिला मन के बैठक में, तो हमन ला वो महिला मन ही बताइस हे कि भैया यहाँ तो ये आत्मानंद स्कूल खुले हे, मगर हमर कोनो लइका मन ला, मतलब, छत्तीसगढ़िया लइका मन ला एडमिशन नहीं देवे। अउ एडमिशन कहीं दे बर बोलथन, तो ओमन ह पैसा के मांग करथे। पैसा भी छोटे मोटे नहीं, 25,000, 40,000, 50,000, 60,000, अइसन मांग करथे। अउ ये आत्मानंद स्कूल खुले से छत्तीसगढ़िया स्टूडेंट मन के भला नहीं होए हे, काबर कि आत्मानंद स्कूल में भी, मतलब, छत्तीसगढ़िया लइका मन ला सीजी बोर्ड के पढ़ाथे, अउ परदेसिया के लइका मन ला सेंट्रल बोर्ड के सब्जेक्ट पढ़ाथे। एमा भी पक्षपाती होवत हे। ये में भी बहुत पक्षपाती हे। त कई झन मन तो कथे कि नहीं, वो हा, जैसे सिस्टम बने वैसे होथे, त एमे का कहू, मतलब? सिस्टम तो बहुत सारा बनाए हे मन। ये हा सिर्फ आपके आरोप हरे कि एक्चुअली में ऐसे होवत हे? ये 100% सत्य हरे। अगर आप ला यकीन नहीं होई तो आप जा करके वहाँ आत्मानंद स्कूल में ओकर जो रजिस्टर हे ओला खोल के देख सकथव कि छत्तीसगढ़िया लइका कतना हे अउ पैसा वाला परदेसिया मन के लइका कतना हे। ये आप ला हकीकत आप ला पता चल जाही। वहाँ पर छत्तीसगढ़िया लइका मन के पूरा शोषण हे, छत्तीसगढ़िया लइका मन ला कोनो एडमिशन नहीं मिलत हे। एला तो पब्लिक ज़्यादा अच्छा से बता पाही कि ओमे पैसा लिए जाथे, नहीं लिए जाथे, पक्षपात होवत हे ते नहीं पक्षपात होवत हे। हाँ, बिल्कुल, एकदम सही कहत हव आप। आप एक बार जा करके तो देखव, अउ ओकर दाई ददा मन से मिल करके देखव, अउ आप एक छत्तीसगढ़िया बस्ती में जा करके देखव कि छत्तीसगढ़िया लइका मन ला कतना झन ला वो स्वामी आत्मानंद स्कूल में एडमिशन मिले, आप ला सच्चाई पूरा पता चल जाही। हमन अइसन वीडियो बनाथन त मोला एक अच्छा एक कमेंट आए रहिस हे कि आप मन हा ये जो करत हो, ये बहुत गलत करत हो, छत्तीसगढ़ियावादी बात करत हो, परदेसिया अउ देसिया, ये आप ही ये चीज़ ला लात हो, दूसरा मन ने ये नहीं करे। हमन एक देश में रहथन अउ हमन एक देश के हरन, आप मन अलग करत हो। त भैया, अइसन आदमी मन ला आप मन का कहू? का छत्तीसगढ़ियावादी बात करना गलत हे? का हमर छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया लोगन मन के राज होना चाहिए, ये बात करना गलत हे? का कहू? ये छत्तीसगढ़ के बहुत बड़े दुर्भाग्य हे कि बाहिर के आदमी मन खाथे तो यहाँ के, मगर गाथे अपन प्रदेश के। आप ये सोच के ही अंदाज़ा लगा सकथव कि ओकर मन के नियत कइसे टाइप के हे। ओमन ह यहाँ छत्तीसगढ़िया मन ला, मतलब, छत्तीसगढ़िया हित के बात करबे तो ओमन ला ये लगथे कि एमन ह क्षेत्रवाद करत हे। मगर वही आप महाराष्ट्र में जा करके देखो, मराठी मन के बोलबाला हे, पंजाब में जा करके देखो, पंजाबी मन के बोलबाला हे, बंगाल में जा करके देखो, बंगाली मन के बोलबाला हे। ऐसे तमाम राज्य हे जहाँ वहाँ के लोकल मन के हक अधिकार के बात होथे और लोकल व्यक्ति के ही वहाँ चलथे। मगर छत्तीसगढ़ एक ऐसे राज्य हरे जहाँ छत्तीसगढ़िया मन के शोषण होवत हे। और ये शोषण कोन करत हे? बाहर के परदेस के मन ह। और ओमन ला एमे मजा आथे, हमर शोषण से ओमन ला मजा आथे, खुशी होथे। भैया, एमे ये भी हे कि जब बाकी समय में छत्तीसगढ़िया मन ला भोकवा हे, जोजवा हे, दिमाग नहीं हे, ये सब बोले जाथे। लेकिन वही जब चुनाव के बेर आथे, त ओमन ह फेर तहन बासी खाए लग जथे, बासी खाए के नाटक करथे, हरेली तिहार मारथे, अपन आप ला छत्तीसगढ़िया बोले लग जथे। अइसने होथे ना? हाँ, ये चुनाव के टाइम में ये मन ह बड़े-बड़े, मतलब, बात करथे। अभी कुछ समय पहली, कुछ साल पहली के बात रहिथे, जब हमर बहिनी मन ह सुआ नाचे बर जावे, तो ये मन देहाती मन भीख मांगे बर आए, ऐसे टाइप के बात करे। हाँ, मगर आज खुदे नाचत हे, आज खुदे हरेली मनावत हे, आज खुदे बासी खावत हे। तो ये परिवर्तन के कारण हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना। छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह आज छत्तीसगढ़िया मन ला जगा चुके हे, अउ ये मन ह अब हमर से बड़े छत्तीसगढ़िया बन गए हे। एमन ह बड़े-बड़े हमन ला ज्ञान दे लगथे। हमन ला ज्ञान दे लगथे कि हमन ह छत्तीसगढ़िया हरन के, हमन पछुआ जावत हन, हमन छत्तीसगढ़िया बोले बर। मगर ओमन ह जीभ ला लमा-लमा के छत्तीसगढ़ी बोलत हे। तो एकर बहुत बड़े कारण छत्तीसगढ़िया क्रांति सेना हरे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह पूरा छत्तीसगढ़ में परिवर्तन के एक लहर लान दे हे। युवा मन ला जो, आज युवा मन जो हे, जो दूसरा पार्टी के झोला अउ झंडा उठावे, ओमन ह अपन हक अधिकार के बात करत हे। अउ छत्तीसगढ़ियावादी बन करके छत्तीसगढ़िया मन ला जगाए के बूता करत हे। तो ये परिवर्तन देखे बर मिले हे। अब छत्तीसगढ़ के युवा मन ला एमन ह बरगला नहीं सके, एमन ह ओमन ला धोखा नहीं दे सके, काबर कि छत्तीसगढ़िया युवा भाई बहिनी मन ह जाग चुके हे, अपन हक अधिकार ला समझ चुके हे। आने वाला समय में बहुत बड़े परिवर्तन आप ला नजर आही। त संगवारी हो, अभी आप मन सुने हमर रायपुर जिला के जिला अध्यक्ष छत्तीसगढ़ क्रांति सेना के धीरेन्द्र साहू भैया ला। संगवारी हो, पहिली के मन तो जागरूक नहीं रहिन हे, तब बाहर के आदमी मन ला, बिहार से आहे ते मन ला, यूपी के आहे ते मन ला, पंजाब के आहे ते मन ला विधायक सांसद बनाए हे। आप मन जागरूक होवा और छत्तीसगढ़ियावादी ला, छत्तीसगढ़िया आदमी ला चुनाव करो। देखथन अभी छत्तीसगढ़ क्रांति सेना आने वाला चुनाव में का परिवर्तन लाही, का का चीज कर पाही। अइसने वीडियो मन बर बने रहू छत्तीसगढ़िया संदेश के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।